आ गईल आपके गांव गली मोहल्ला में आ गईल बा सुपर उजाला सर्फ। आई भैया जी, आई बहन जी, आई माता जी, चाचा जी, आई 100 रुपया में 2 पैकेट सर्फ के साथ 1 पैकेट सर्फ फ्री मिला ता आई हमरा प्रचार गाड़ी के पास और 100 रुपया में 3 पैकेट सर्फ लेके जाई। बहुत ही अच्छा सर्फ बा। ता आई अपना गांव शहर में प्रचार गाड़ी आ गईल बा। 100 रुपया में 2 पैकेट सर्फ और 1 पैकेट सर्फ फ्री मिला ता। सुपर उजाला सर्फ बहुत अच्छा सर्फ बा, दाम कम सफेदी ज्यादा। सुपर उजाला सर्फ जल्दी आई जल्दी ले जाई। कपड़ा धुलाई के शानदार सर्फ सुपर उजाला सर्फ अब आपके मिल रहल बा 100 रुपया में 2 पैकेट और ओकरा साथ में 1 पैकेट सर्फ बिल्कुल फ्री मिलता। तब भैया जी, चाची जी, बहन जी, चली आई हमरा प्रचार गाड़ी के पास और लेके जाई कपड़ा धुलाई के शानदार सर्फ सुपर उजाला सर्फ। जी हाँ, बहुत ही बेहतरीन सर्फ बा। 100 रुपया में 2 पैकेट सर्फ के साथ 1 पैकेट सर्फ फ्री मिलता। जल्दी आई जल्दी ले जाई। अपना कपड़ा से जिद्दी मैल के भगाई, अपना कपड़ा नया जैसन चमकाई। जी हाँ बहन जी, चाची जी, माता जी, भैया जी, चली आवा हमरा प्रचार गाड़ी के पास और लेके जा 100 रुपया में 2 पैकेट सर्फ और ओकरा साथ में 1 पैकेट सर्फ फ्री मिलता। कंपनी के प्रचार बा, आपके फायदा ही फायदा बा। ता सोचा विचारी ना करी, जल्दी आई हमरा प्रचार गाड़ी के पास। काहे कि हमार प्रचार गाड़ी आगे की ओर निकल जाई ता रउआ लोग पछताते रह जाएम। 100 रुपया में 2 पैकेट सर्फ और ओकरा साथ में 1 पैकेट सर्फ फ्री मिलता। कपड़ा धुलाई के शानदार सर्फ सुपर उजाला सर्फ एक बार इस्तेमाल करी, विश्वास अपने आप हो जाई। आ गईल आपके गांव गली मोहल्ला में आ गईल बा सुपर उजाला सर्फ। आई भैया जी, आई बहन जी, आई माता जी, चाचा जी, आई 100 रुपया में 2 पैकेट सर्फ के साथ 1 पैकेट सर्फ फ्री मिलता। ता आई हमरा प्रचार गाड़ी के पास और 100 रुपया में 3 पैकेट सर्फ लेके जाई। बहुत ही अच्छा सर्फ बा। ता आई अपना गांव शहर में प्रचार गाड़ी आ गईल बा। 100 रुपया में 2 पैकेट सर्फ और 1 पैकेट सर्फ फ्री मिलता। सुपर उजाला सर्फ बहुत अच्छा सर्फ बा, दाम कम सफेदी ज्यादा। सुपर उजाला सर्फ जल्दी आई जल्दी ले जाई। कपड़ा धुलाई के शानदार सर्फ सुपर उजाला सर्फ अब आपके मिल रहल बा 100 रुपया में 2 पैकेट और ओकरा साथ में 1 पैकेट सर्फ बिल्कुल फ्री मिलता। तब भैया जी, चाची जी, बहन जी, चली आई हमरा प्रचार गाड़ी के पास।